आज हम अपने साथी के मोबाइल से तरह लगे फोन कर ले का बात बा ये अंतिम फोन हो अब हमारे शादी होके वाला बा प्यार तो हम तहरा से करता नहीं लेकिन आज जबरदस्ती हमरा अंग पर हल्दी के रंग चढ़ावल बा ए जा हमर रुआई नहीं के रुकर हम का करे हमें कुछ नहीं के पूछे हां तू चिंता में मत रह हम समझता नहीं तहर सारी तकलीफ दुख थोड़ा सा घुमा दो है पंखा घुमा दो तने कि हमार रुके ना रोमाई लागल लिखल बा जुदाई सब जबरी हरदी के रंग अब चढ़ावल बटे ए बा ए अब मिलन ना होई अब मिलन ना होई पहरा लगा अब मिलन ना होई पहरा लगा हम गवाई ले कंपटीशन केहू करेला तो समर्थक लोग के भी लजवाई ले हम इनका संग नहीं खेल हम तो विधायक संग लड़ता हम तो विधायक जी संग लड़ता विधायक जी ये हमरा के कबो गावे भर पेट देत नहीं अपन कला हमरा के दिखावे के मौके नहीं खे मिलल चैता होके तो गनई होके तो अब मिलन ना हुई पहरा लगा हल्दी के रंग लाग गइल बा लेकिन अब तू हमरा गले में आइबो जन करी हो काहे रे काहे कि हमरा तरह प्यार की चर्चा पूरा गले में हो गइल बाटे हनो सारा लोग के निगाह तोहरे पर रही एक करे जा बोला अब हमरा से शादी में मिलहु मत हो मैं तो शरीर की तरह दुर्दशा कर दी हां समझ गए नहीं कोनो बात कोनो बात चर्चा तोहार प्यार के सबका जुबान पर चुपी चुपी आई बनी हम कोई के बहाना आई बनी बाहरी दुकान पर दूसरा के मोबाइल लेके बाहरी दुकान पर तोहरा से बात करता नहीं हम दूसरे के मोबाइल से डेट शादी के कार्ड पर छपा ले जा डेट शादी के कार्ड पर छपाइल बटे अब मिलन ना हुई अब मिलन ना हुई पहरा लगा पहरा लगा
कहे कि ये करे जा हमरा शादी में 4-4 गो बाउंसर रही है आ चारों बाउंसर के तहर फोटो दिखावल बाटे। अगर तू आ जेबा त तहरा के अगर चोट लागी हमरा करेजा पे चोट लागी। चटनी स्कूची दी है सब गोपाला बाउंसर बा बाउंसर के फोटो हमार देले बल पिटवावे खातिर मरवावे खातिर तू चिंता मत कर। कमलबास कौन है गाइले भोजपुरिया मंच पर चल जले धुन बम्बई तक। काल देखिए नैया के लोग नकल शुरू कर दिए। काल नैया के लोग बम्बई वाला लोग शुरू कर दिए। हाँ रोई रात भर सब दोसरा के हम मोबाइल अब बात नहीं होई। दूसरा के मोबाइल से बात करता नहीं है अब बात ना हुई तो हर फोटो बाउंसर के देखावल पाए जा पिटवावे खातिर अब मिलन ना होई अब मिलन ना होई।